त संगवारी हो, ना, अभी बेटी उपास वाला चलत हवे, त वही जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, आज मैं फिर आ गे हंव आप मन के बीच एक नया व्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर व्लॉग वीडियो के शुरुआत। और व्लॉग के स्टार्टिंग मैं हा अभी 8 बजे रात में करत हंव संगवारी हो, नाइट में। और ये हरी सब अभी देखत हवे टीवी, टीवी देखत कार्टून, जय जगन्नाथ, एकर फेवरेट सीरियल ना रे, फेवरेट कार्टून। त संगवारी हो, मैं बनात हंव अभी खाना पीना, तो चलो चलथन किचन में, का का बनात हंव तेला दिखाहूं आप मन ला, तो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। तो संगवारी हो, आज बहुत कुछ बनत हे किचन में, और चावल तो बन चुके हे, थोड़ा से बना हे चावल, और ये हरे भाजी, तो का भाजी हरे तेला बताहू कमेंट्स करके आप मन हा गरम गरम। और एती एक और सब्जी बनत हे संगवारी हो, आलू और करेला, छोटे छोटे वाला करेला हरे, घर में ही फरे रहिस तेला बनात हंव। और संगवारी हो, ये हरे खीर, देखो खीर भी बन के तैयार हवय। और एक और चीज बनने वाला हवय, पूड़ी। देखो आटा सना गे हवय, तो पूड़ी रोटी बनही संगवारी हो। अभी तो का चीज बर बनत हे तेला बताहूँ आप मन ला, तो बने रहो व्लॉग में कंटिन्यू। खाना वाना बना लेथंव, ओकर बाद मिलहूँ आप मन से। त संगवारी हो, खाना बन चुके हेवय और एती मैं हा पूड़ी ला बनावत हवं। तो काबर बनात हंव तेला बतात हंव आप मन ला। आज ना माँ हा उपवास हेवय संगवारी हो। हमर साइड ना अभी बेटी उपवास वाला चलत हेवय, त वैसे उपवास हेवय। आज जे गिस हे छोटी हा घर संगवारी हो, तीजा बखत के आ रिहिस त, त ओकर वजह से ना बनात हंव मैं हा। त संगवारी हो, रोटी पीठा बन के हो चुके हे, आने वाला अभी तैयार। रुक ना, माँ ल देवन दे, त माँ उपास हे। धान खाबे ते। खीर पूड़ी। ते का खाबे? ए खाते अच्छे खीर पूड़ी। चलो तो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू। तो संगवारी हो, ये रहे खीर और पूड़ी। कैसा लगा? ठीक है। त संगवारी हो, ये हरे माँ के साड़ी जो दीदी और छोटी भेजे हे तेला। त संगवारी हो, ये साड़ी ला मैं हा माँ ला पकड़ात हंव, ओकर बाद माँ हा उपास ला तोड़ही, ऐसे कुछ नियम रहिथे एमा। तो फिर ओकर बाद पकड़ाहूँ, फिर प्रणाम वणाम करे हंव, ओकर बाद माँ हा अपन उपास ला तोड़िस हवय संगवारी हो। और साड़ी रहिस दो ठो, तो साड़ी ला भी दिखा देथंव आप मन ला। तो चलो फिर दिखाथंव साड़ी ला, कैसे लगत तेला कमेंट्स करके बताहू। साड़ी हे, दो ठो साड़ी हे दोनों झन के। तो फिर माँ निकालत हे, देखो एदे, एक ग्रीन कलर में हे, एक हल्का पिंक में हे संगवारी हो। तो कैसे लगी साड़ी बताहू, और सुहागन के जितना भी सामान रहिथे वो सब चीज ला भी डाले हेवय। तो चलो फिर बने रहो व्लॉग में कंटिन्यू। त संगवारी हो, हमर मन के खाना पीना हो चुके हे कंप्लीट और मैं आ चुके हंव अभी रूम में। तो हमर मन के खाना पीना भी कंप्लीट हो चुके हे, बर्तन वर्तन साफ हो चुके हे संगवारी हो। तो सोए के बेरा होवत हे, तो आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन संगवारी हो। आप मन ला वीडियो कैसे लगिस हे तेला कमेंट्स करके जरूर बताहू। और आप मन सोचत रहे हो कि का उपास रहिसे करके, तब बताए रहे हंव बेटी उपास हरे। लेकिन संगवारी हो, एला ना मतलब जैसे बेटी मन ससुराल चले जाथे ना, तो मन साड़ी भेजथे, तेकर बाद उपास रहिथे, ऐसी वाला कुछ नियम निकले हेवय। त वैसी वाला उपास रहिस हे माँ हा, त दीदी और छोटी हा साड़ी भेजे रहिस हेवय, त उपास रहिस माँ हा, गुरुवार के रहना रहिथे एला, तो ओकर वजह से रहिस हेवय बेटी मन बर उपास, और फरहार करिस हेवय पूड़ी और खीर के उपास ला तोड़िस हे खा के। तो चलो फिर वीडियो में यहीं तक रखथन। तो वीडियो कैसे लगिस तेला बताहू आप मन हा कमेंट्स करके। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, टाटा, बाय बाय संगवारी हो।